भलूहा काहे तोड़ेला भीम जी के मूर्ति तरे और मूर्ति तरे। अरे जवने का भाग गइल मौसी तरे, अरे जवने का भाग गइल मौसी तरे उह सब तोड़े भीम मूर्ति के रे। जवने का भाग गइल मौसी तरे उह सब तोड़े भीम मूर्ति के रे। जवने का भाग गइल मौसी तरे उह सब तोड़े भीम मूर्ति के रे। भैया कबो सब संविधान जलावे ना तो कबो आरक्षण हटाइए तो कबो सोशल मीडिया पे गलत फोटो पोस्ट करिए। छोड़िए जीने रहने के दुनिया में केहू ना उनसे बड़ा बा। एक ही अंगुरिया पे भारत खड़ा बा, भारत खड़ा बा, भारत खड़ा बा। देशद्रोहियन के आवे बड़ी फुर्ती तरे और फुर्ती तरे। अरे पटक के मरी है मिथुन चक्रवर्ती तरे, अरे सनी देओल अक्षय चक्रवर्ती तरे काहे बदे तोड़े भीम मूर्ति के रे। जवने का भाग गइल मौसी तरे उहे सब तोड़े भीम मूर्ति के रे। जवने का भाग गइल मौसी तरे उहे सब तोड़े भीम मूर्ति के रे। ए आनंद भैया देखा एक मिला गड़ैया में कूद गई। अरे तो देखत कावे तो छपकोरिया मार के पकड़। हम मूल निवासी हैं केहू से ना डराई। भैया अखिलेश के 100 नंबर बोलाइब, 100 नंबर बोलाइब। जब पुलिस के डंडा घुसी तरे और घुसी तरे। आनंद बंधु बनवई है तो से सुरती तरे, जेल में बनैबे जाके सुरती तरे काहे बदे तोड़े भीम मूर्ति के रे। जवने का भागी गइल मौसी तरे उहे सब तोड़े भीम मूर्ति के रे। जवने का भागी गइल मौसी तरे उहे सब तोड़े भीम मूर्ति के रे। ए बेटा जहिया बाबा साहब के बस 10% इतिहास पढ़ लेबा ना तो पाँव से जमीन